भाई बहनी मने देख के पारते रे बास पापड़ा हांडी बस स्टैंड लो दुर्गा डेकोरेशन बूंस मन केनता बांधला है केते डिजाइन करी करी बनला है इटा कपड़ा नहीं के ऊपर मारवा लगी सिलाई लेनी बाकी अस्ता ऊपर कपड़ा मारवाटा अरे बाटे काय काटा काटला इतकुरला आलानी सोल गादा करला भाई मैंने देख पाते रे बास लोक लोक बट कपड़ा मारला काना दबार सोल मन गादा करला लोगे कलर मारवा गाছে आई जोनटा बोर्डटा नहीं कि आइटा नहीं कि मुंडी ऊपरे लागसिटन सोल मन देख तक डिजाइन कर काटला भाई मैंने देख पाते रे बास इटा जोन बोर्डटा नहीं कि ऊपरे मुंडी तन लागसी ऊपरे थी देखो आज के भाई मन एटा कपड़ा मारले एटा सोल के गादा करला है काटी करी ऊपर लटकाइबा काजे ई जोनटा देखाइছি আছে ই ডিমা পরাটা এটা উপরে দেবা কাজে এটা देखा केते सुंदर फूल मन खाटला है खाली पे लटकाइबा काजे इटा मन मिसे सबु आए दिन राती मेहनत करी बुना इटा मन सब सीलिंग साइड साइड संगाइला है इटा मन ऊपरे इटा सीलिंग मारला है इटा देखो पाচ্ছে काय এটা বারবার দিবাটায় এই বাবু গোট গালা নিতো बहुत मन केनता बांधला देखते पाते रे बास रात्रि दिन लागला है भाई मन 22-23 लोग लागला है এটা সব 12টা এটা 12 টিকে দেখি দিয়াস কেনটা দেখছি আছে কেনটা দেখছি আছে ভাই মন পাপড়া হান্ডির दुर्गा मंडप ভিতরে কইলি না একজন ডিমা বললে যে এটা উপরে লাগছে এটা এটা আমার ডাবুকা যাবার রাস্তা ইউনিয়ন ব্যাংক সাইড রোডটা এটা যেমন লাইট গেট মনে ভাই মজিক মজিক গোট লাগা বানাইলা আছে এটা এটা দেখতে পারতে রাবাস এই সাইড কি মিশা আছে কালী মন্দির গোটে গাছে কালী মন্দির মিশা দেখা যেতে কালী মন্দির আয় এটা মন্দির লগর মণ্ডপ কেনটা দেখছি আছে ভাই মন দেখা मंदिर लगे गलुनी शिव मंदिर पाखरटा এটা দেখা এটা কেনটা সজাইলেনি ভাই মন দেখা দেখা অযোধ্যা মন্দির বলে মন্দির পরা আকাশ কেনটা দিছলানি দেখা আমার পাপড়া হান্ডির শিব মন্দির লগরটা এটা মৈতলপুর রোড बाउंस मिसा आछे ता केते गुड़ी बांधबार रला